महात्मा घर रे मो तोटे रा कुछ एलाण बताया है कि ए एलाण आवे जणो हमज लीजो घर रे मो अब तोटो आवण आलो है। घर रे मो कोई चीज हो जावे, आपणे रोज उण चीज री जरूरत पड़ती वे, तो उण चीज ने हमेशा हार संभाल राखणी चाहिए, उण चीज ने हमेशा तैयार करन राखणी चाहिए। तो महात्मा तोटे रा कुछ एलाण बताया है कि टूटा मोसा फाटा गुदड़, टूटा मोसा फाटा गुदड़ और बड़ा बिखर जावे झूंपे रा, राय आंगणे फूस पड़्यो, ए एलाण ए फूंपे रा, ए तोटे रा एलाण ए। मोसा टूट जावे और हैंग बे तोतड़ नीचे लटकता वे, तो आपणे रोज घरे जकी चीज चाहिजती वे, उणने अवेरणी चाहिए। और उण मोसे ने या तो नयो बणो और नयो नी बणीजे तो हागे ने होंदा जोड़ो कर और उणने सही करो। और फाटा गुदड़, गुदड़ रे मो पूर बिखरता वे, बारे पड़ता वे, तो आपणे है जको वे पूर सही करना चाहिए, भले कारी दो, पर उणने जको नीचा बिखरना नी चाहिए। टूटा मोसा फाटा गुदड़ बड़ा बिखर गया झूंपे रा, और झूंपड़े रा बड़ा बिखर जावे माथे सजे, टेम माथे दे कोनी, और घरे कोई वायदी बालणो वे, हमें तो झूंपा है कोनी, पहला रे टेम री बातों है। घरे झूंपड़ो वे न मोरो टेम माथे नी लाईजे जणो झूंपड़े रा है जको बे डोका ले परान खप दे तो चूल्हे रे मो घालन वायदी बाळ दे। थोड़ा दिनों बो सजतो हैंग वायदी रे मो नोक नोक बाळ दे, पसे तो बे वड़ा तो माड़ी बिखरी। हैं? बड़ा बिखर गया झूंपे रा, राय आंगणे फू पड़्यो, ए एलाण ए फूंपे रा। पूरी घर री है जको साफ सफाई कर खुणे रे मो फू भेळो कर दे, एन 3-3 दिन वो फू पड़्यो रे, तो ए एलाण है जको ए तोटे रा है। जय राम।